हीअ 5 जून 1992 हुयो। सिंध टंडो बाहवल जे ॻोठ में हिकु हाज़िर सर्विस मेजर अरशद जमील पाक फ़ौज जे दस्ते सां छापो लॻाए 9 हारियुनि खे गाॾीअ में वेहारे ऐं जामशोरो जे वेझो सिंधु दरिया जे किनारे ते वठी गोलियूं हणे क़तल करे छॾियो। फ़ौज उहो इल्ज़ाम लॻायो त उहे माण्हू दहशतगर्द हुआ ऐं हुननि जो तालुक़ भारत जे इदारे रिसर्च एंड एनालिसिस विंग सां हुयो। लाशूं ॻोठ पहुतियूं त कोहराम मची वियो। हर माउ पंहिंजे पुट जी लाश ते मातम करे रही हुई। उन्हनि जा पार ऐं रड़ियूं दिलि खे लोॾे रहियूं हुयूं। उन्हनि माइरनि में हिकु 72 साल जी पोढ़ी औरत माई जिंदो बि हुई। हुनजे साम्हूं हुनजे 2 पुटनि बहादुर ऐं मंठार खां अलावा हुनजे न्याणे हाजी अकरम जी लाश पई हुई, पर हू ख़ामोश हुई। औरतूं हुनखे रोअण ते मजबूर करे रहियूं हुयूं। माई जिंदो सख़्ते जे आलम में पुटनि ऐं न्याणे जी सफ़ेद थियल चेहरनि खे घूरे रही हुई। हर शख़्स चई रहियो हो त ख़ामोशीअ सां मैयतूं दफ़नाए छॾियो, छो जो क़ातिल तमामु ताक़तवर हुआ। हिन ग़रीब हारियुनि जो ताक़तवर सां छा मुक़ाबिलो। माई जिंदो खे बार बार रोअण लाइ चयो वियो त हुन वहशत भरियल निगाहुनि सां मैयतनि जी तरफ़ ॾिठो ऐं चयाईं, बसि माई जिंदो हिकु वार रोंदी जॾहिं पंहिंजे पुटनि जे क़ातिल खे फाहीअ घाट में फाहीअ ते लड़कियल ॾिसंदी। सभु ॼाणनि पिया त उहो मुमकिन न हो, पर आख़िर माण्हू ख़ामोश थी विया। माई जिंदो जूं धीअरूं मातम करे रहियूं हुयूं, पर माई जिंदो सख़्ते जी हालत में वेही क़तल थियल वारनि खे घूरे रही हुई। जीअं ई जनाज़ा उथिया त माई जिंदो पंहिंजे सिर जी चादर चेल सां ॿधी सिधी बीही रही ऐं पंहिंजे ज़ख़्मी थियल जिगर सां पंहिंजे पुटनि खे अलविदा चयाईं। मसइलो इहो बि हुयो त हीउ टंडो बाहवल जो तमामु ॾूराहो ॻोठु हुयो ऐं तॾहिं सिंधु दरिया जे किनारे ते क़तल थियल वारनि जी वीडियो ठाहिण लाइ मोबाइल कैमरा न आया हुआ। मुल्क ऐं पूरी सिंध में उहा ख़बर हली त दुश्मन जा एजेंट मारे मुल्क खे वॾे नुक़सान खां बचायो वियो आहे। जंहिं पढ़ियो या ॿुधो हूअ ख़ुदा जो शुक्र अदा करे रहियो हो। जॾहिं सॼो मुल्क शुक्रानो पढ़ी रहियो हो त माई जिंदो एहतजाजी दाह कई। हुन दाह प्रिंट मीडिया जा होश ख़ता करे छॾिया। माई जिंदो पोड़ी हुई, जिस्मानी लिहाज़ खां कमज़ोर, पर हू 3 मक़तूलनि जी माउ हुई। हुन ताक़त जे वॾे मर्कज़ सां जंग जो फ़ैसिलो कयो ऐं पंहिंजे 2 धीअरनि खे साण करे क़ातिलनि जे ख़िलाफ़ ऐलान जंग कयो। सोशल मीडिया जी गैर मौजूदगी में जंग आसान न हुई, पर नगाड़ा वॼी चुका हुआ, ॿेड़ियूं सड़ी चुकियूं हुयूं ऐं वापसी मुहाल हुई। अख़बारनि ऐं सहाफ़ियुनि सां गॾिजी माई जिंदो हिन दाह खे ताक़त जे मर्कज़ जे सीने में वहाए कढियो। पहिरीं झड़प ख़तम थी ऐं धूड़ घटि थी त ख़बर पई त क़तल थियण वारा दहशतगर्द न हुआ, बल्कि मेजर अरशद जमील जो उन्हनि सां ज़रई ज़मीन जो झेड़ो हुयो, जंहिंजी सज़ा में उन्हनि खे क़तल थियणो पियो। 24 जुलाई 1992 ते जनरल आसिफ नवाज़ ऐं नवाज़ शरीफ़ मुलाक़ात कई ऐं जनरल आसिफ नवाज़ मेजर अरशद जमील जो कोर्ट मार्शल करण जो हुकुम ॾिनो। 19 अक्टूबर ते फील्ड जनरल कोर्ट मार्शल मेजर अरशद जमील खे सज़ाए मौत ऐं 13 फ़ौजी एहलकारनि खे उम्र कैद जी सज़ा ॿुधाई। मेजर अरशद पाक फ़ौज जे सिपह सालार खे रहम जी अपील कई, जेका 14 सेप्टेम्बर 1993 ते रद्द थी वई। हुन खां पोइ रहम जी अपील सदर फारूक लगारी खे कई वई, जेका 31 जुलाई 1995 ते रद्द थी वई, पर सज़ा ते अमल दरामद रोकियो वियो। हुन बाद मेजर अरशद जमील जे भाउ जी अपील ते सुप्रीम कोर्ट जे जज सईदुज़्ज़मा सिद्दीकी हुकुम खे कुझु वक़्त ताईं मौख़र करे छॾियो ऐं सज़ा खे रोकियो वियो। सज़ाए मौत ते अमल न थियण जे करे 11 सेप्टेम्बर 1996 ते माई जिंदो जे 2 धीअरनि हाकिमज़ादी ऐं ज़ैबुन्निसा हैदराबाद प्रेस क्लब जे साम्हूं जिस्म ते तेल हारे पंहिंजो पाण खे बाहि ॾेई छॾी। हुननि खे नाज़ुक हालत में हॉस्पिटल आंदो वियो, मगर हू बची न सघियूं। हीअ हैदराबाद सेंट्रल जेल हुई। जॾहिं माई जिंदो खे फांसीअ घाट आंदो वियो, हुन जे साम्हूं तख़्त दार ते हुन जे ॻोठ जे पुटनि जो क़ातिल बीठो हो।
दार जो तख़्तो छिकियो वियो त क़ातिल मेजर अरशद जो जिस्म दार ते लड़की पियो। हुनी महल साम्हूं बीठल माई जिंदो जी पोढ़ी पर ज़ोरावर अख मां हिकु ॻोढ़ो किरियो ऐं हुन जे चहिरे जी झुरियुनि में गुम थी वियो।